हार के गड़बड़ी बा अब तो ए पे बजा लो जब खड़ा होते हे पे बजा ली हो जय हो महादेव जागो परमादरणीय छोट भाई हमारा अभिषेक पांडे जी परमादरणीय हमने के आदर्श धरोहर और आदर्श पंचायत के आदर्श मुखिया नीरज बाबा के छोटे भाई वानी और हमने के अब कतनो बड़ाई करे अभिषेक बाबा के तो कमे कहाई ऐसे हम छोट भाई को ने आशीर्वाद भी दे और ब्राह्मण जार के गुड़ भी लागो ऐसे कि तुलसी जी के पत्ता छोटो बना तो ठाकुर जी के भोग लागी लेड़ के पतैलो मोहरे हो जाई ना तो परसौती में कपार में बबुआ अब वही गणपति भगवान के बुलावे के बाद जन बाबा कैला से मंगल के बारिश होला बिघ्न के नाश होला देव मते महादेव महामुहिम महाधीश जकरा के महादेव कहल जाला अगर शिव नहीं होते तो सृष्टि नहीं रहता कैसे इसलिए लिखा जाता है सत्यम शिवम सुंदरम जहां शिव है वो जगत सुंदर है शिव ही जीव है और जीव ही शिव है वही बाबा के बबुआ के देखो छत पर लोकता नहीं वाह वाह धन है महादेव धनी हो आई बड़ा बुर्बक बाहू बाबा के कहिया के धन रे वैसन तो त्यागी देवते केहू ना जेकरा घर में 4-4 गो अंतरराष्ट्रीय मंत्री अपने बड़े देव में महादेव महामुहिम महाधीश राष्ट्रपिता बड़े देवता लोग के औरत बड़ी प्रधानमंत्री माता पार्वती जेकर बेटा चीफ मिनिस्टर गणपति भगवान जेकर पतो छठी माई ऊर्जा मंत्री जेकर पतो रिद्धि सिद्धि वित्त मंत्री जेकरा बेटा के बेटी संतोषी माता इतना जेकर बेटा पतो आगे भाई बाबा और देखी बुढ़वा के एगो अंडरवियरो नहीं के ना कोनो टेलर वाला कपड़ा सियता ना कोनो दुकान कपड़ा बेचता ना तबो बाबा लोग के देवे महारा नहीं खो वही बाबा के बबुआ के बुलाओ के बाद अधून एकदम पुरानका जैसे भी हमरा संतोष बाबू से सुनिया कि हमनी के पुरानका गाइले अब पुरानका गावे के भी चाहे नया 9 दिन आलू गरी बरिस दिन वाह वाह यो मने के बाप दादा खा ले बड़े तो हमन के भेटाए के बा ना उ घी मिली ना खरावल जता ल त पंचायत पर गम को तलो अब बगल में करकरावल जता केहू ने के जानो ना उ लोग खले बा ओरिजिनल ऐसन 100 बरिस लोग रह गइल वाह वाह बाबा श्री दिनेश तिवारी जी जेसीबी के मालिक बाबा के हम गोड़ लागत
भगवान से निवेदन करब साल में एगो जेसीबी रुआ नया आवत रहे। लक्ष्मी माई से ये निवेदन करब कि रुपया के भंडार रखिया हो जाओ और राजा बन के राज करी। धुन लागल बड़ी पुरान आहो गाना पहले का बुढ़वा लो देखिए मनी के पूर्वज के कितना निमन सोच रहे। आहो गणनाय के देवता करी सुमिरनवा तुहार तनी हटाइए के बजई हो ई बेस बन ना करी लइका बड़ी खचर बाई लइका बन होई तो चलबो वही पंचायत में जहां के होई वही पंचायतवा के निर्जब वाला में चले के बा दिनेश बाबा नु फिर हमरा दिनेश बाबा 100 रुपया दिल बन 1 लाख बा बाबा के गोड़ लगे तनी आशीर्वाद के कमना बा करी सुमिरनमा तुहारा हो गण नायक देवता तब पूर्वज जन के धरोहर रखले रहे ओकरा के नौकुल बिगाड़ दिहल कि ना आहो नाना दो के भैया आहो नाना दो के आहो नाना दो के भैया देहिया पर डाल घर जइया आहो नाना दो के अरे जिया भौजी जिया तू ते घरी चमकतारू हो हमरो घरी चीत पर चढ़ाताड़ी इस सब जनता ने जोम के दिया हुआ से यह नौका होए नीरज बाबा आ यह नौका ह दिनेश बाबा देख ली है लड़का का कलस एकर बाबूजी हमार भाई लगी है हम एकर भौजी लगनी नु रतिया में लागी ले रात में तार भौजी लगो हां आ दिनवा भर तार बाबूजी लगी आई हो त मुहा बिगड़ तो सबरे जाके अपना बाबूजियों के भौजी न कहबो बस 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 यही हिनकर तो जवाबे नहीं दिनेश बाबा ए जी केहू केहू बढ़ई भाई हो तो खिसियाई मत ई बढ़ई हवन आ बढ़ई लोग रुआ जानते बनी अभिषेक बाबा 10 बजे रुआ दुआरा जो है केवाड़ी बनावे के बा आ 1 बजे ले अपना रेती में दांत कड़ी है आरी में आ तब कहीं जे पांडे जी तनी सतुआ मंगाई 2 बजे ले लेवठी है आ तब कहीं बाबा तनी आराम करे दी 3 बजे तो कहीं बाबा छुट्टी कर दी साँझ के बेरा हो गई हम साटा बनी केवाड़ी बना के 12 बजे ले रेती काट के अपना घरवा के न कर लो खर्चा दे हम रेती कढ़ाई तहार दांत कोलबया पन वही बाबा से कहे के बा हर हर महादेव
बाबा जी सुन ले बानी का अरे माता गौरा पार्वती अरे पिता महादेवा हो लडुआ की भोग लागे संत कर सेवा हो रीति आसीदी दो जबरा डोलावत ए गणनायक देवता रीति आसीदी दो जबरा डोलावत ए गणनायक देवता रौरा की वाणी हम बोलावत ए रौरा की वाणी हम बोलावत ए गणनायक देवता फिर छोट भाई हमारा अभिषेक बाबा जी हजारों हजार के स्नेह पूरा ब्राह्मण मंडल के गोड़